प्रेशर में। नमस्कार, तो स्वागत है आप मन के यो रुद्र व्लॉग में। तो अभी मैं आए हूँ, पता नहीं कौन गाँव है सर? ये बागबाहरा। बागबाहरा में आए हूँ। भाटाकोती हमन आए हवन, सबो झन भाई मन हेबे, दीदी मन हेबे, सब झन पूरा डांसर भाई मन हे, अउ मोर ऋतिक भाई मन भी हे, और साथ में हमर संधू दांडी सर भी हेबे, जाने माने हस्ती हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री के। तो अभी मैं आए हूँ शूटिंग में, शूटिंग लोकेशन में आए हूँ। हमर गाना के शूट चलत हे, बहुत ही प्यारा गाना आने वाला है अभी बहुत जल्द। अब पूरा मोर ग्रुप हे, देख सकते हो संगवारी हो आप मन ह। अब अभी डांस के प्रैक्टिस चलत हेबे। अब मोला तो नहीं आए, आप मन जानते हो यार, अलवा जलवा डांस करता हूँ मैं। अब अलवा जलवा वीडियो बनात हूँ, तो लाइक कमेंट शेयर, वीडियो में बने रहो। फिर आप मन पूरा शूट देखो, भैया मन से बातचीत घलो करवाबो आप मन ला। यो रुद्रा व्लॉग्स। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त संजू तांडी, डीओपी, कैमरामैन और कोरियोग्राफर। तो संगवारी हो, आज हमन हन बागबाहरा में, और बागबाहरा के सबसे खूबसूरत जो लोकेशन है, जेला हमन मैनपाट जैसे कथन, ते लोकेशन हवे नागिन डोंगरी, जेला देखत हो। और आज बहुत प्यारा सा एक गाना शूटिंग करने वाला हन, जेकर स्टार कास्ट है आराधना साहू और यो रुद्रा। और साथ में देखो, हमर पीछे में जितना ग्रुप मन है, ठंडी बहुत है, मौसम भी थोड़ा सा डल है, तो हमर जो क्राउड है बिल्कुल तैयार होके ओमन आगी तापत है। और साथ में बहुत सारा क्राउड भी है और बहुत प्यारा सा लोकेशन है। तो संगवारी हो, ये हरे रुद्रा जी, जो हमर स्टार कास्ट हरे और बहुत ही प्यारा गाना करत है, बहुत अच्छा एक्सप्रेशन है और डांस भी बहुत सुंदर करथे। तो का बताना चाहत हो, का बोलना चाहत हो रुद्रा जी? पहले तो स्वागत है आप मन के हमर चैनल में नवा यो रुद्रा व्लॉग में। और हम हा बहुत ज्यादा खुशी हन कि हम हा संजू तांडी सर के साथ काम करत हन। धन्यवाद। मैं नहीं सोचे रहूँ कि मैं सर सन भी काम कर पाऊँ ऐसे करके। अलवा जलवा करत हूँ मैं हा सर के साथ में। नहीं, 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 ये बात एकदम ये गलत बात है कि अलवा जलवा करत है। हाँ, थोड़ा बहुत अलवा जलवा करत है, लेकिन जिम्मेदारी तो मोर है ना, तो मोला तो करवाना पड़ही। अलवा जलवा नहीं करत है, बहुत अच्छा करत है और बहुत प्यारा गाना करत है। और मैं खुश हूँ कि बहुत अच्छा आर्टिस्ट अभी छत्तीसगढ़ ला मिल गए है, मिलत है और करने वाला है। बस लोगन मन के आशीर्वाद, बिल्कुल, बिल्कुल। आशीर्वाद है सर। तो संगवारी हो, अगर हमर व्लॉग आप ला अच्छा लगे, यहाँ के अपडेट अपन ला दिखाबो, शूटिंग ला भी दिखाना है। बहुत ही सुंदर नजारा है, मौसम भी बहुत ही बेहतरीन है। आप मतलब मैं लोकेशन भी दिखा दूं, बहुत ही हाँ, मैं बिल्कुल बतात हूँ, मैं लोकेशन ला ए तरफ से दिखाना चाहूँ। हाँ, एक चीज हो गई। बिल्कुल, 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 बिल्कुल। मैं हाँ वीडियो के ओरिजिनल फुटेज भी दूँ यो रुद्रा ला, कि वो मन शूटिंग के ओरिजिनल वीडियो फुटेज ला भी देखे, काबर के मोबाइल में पता नहीं चले। तो कुछ क्लिपिंग ना बता दो सर आप मन। चैनल के नाम आप बताओ, मैं नहीं बताऊँ। मैं भुला गया हूँ सर चैनल के नाम ला, काबर मैं पता ही नहीं कर रहा हूँ कि कौन से चैनल में आने वाला है ओला। हाँ, लेकिन जो भी चैनल में आने वाला है ओला अपडेट कर देबो, बिल्कुल बताना छे। तो ये कुछ टाइम बाद में, अभी तो स्टार्टिंग है, अभी तो बिल्कुल, बिल्कुल। चली तो बता मैं साथ में अब मैं आप ला हमर सबसे खूबसूरत चीज, हमर हूर परी आराधना साहू से मिला जात हूँ। बहुत सुंदर है, लेकिन थोड़ा सा आँखी पोंछ के, आँखी पोंछ के। एक ठन, आज के मोर व्लॉग पूरा तहीं संभाल दे सर। नहीं सर, मैं बिल्कुल नहीं संभालूँ, पूरा, पूरा, शूटिंग करना है ना। नहीं, नहीं, बहुत ही अच्छा। अरे तो मैं कैमरा चलाऊँ कि तोर कैमरामैन बनूँ? टाइम सर, जहाँ टाइम मिली वहाँ अपन चलाहू। ठीक है सर। बिल्कुल, बिल्कुल। संगवारी हो, ये हवे हमर मन के सबसे प्यारा ग्रुप। हेलो फ्रेंड्स, हेलो ग्रुप। ठंडा लागत है का? जाड़ लागत है कि ठंडा लागत है? तो सही बात है, आज ना हमर बागबाहरा में ना थोड़ा से कश्मीर जैसे वातावरण हो गए है, बहुत ठंडा लागत है, सब झन कुड़कुड़ात है और कुड़कुड़ात कुड़कुड़ात उड़ुदुड़ुदुड़ुदु करत है, लेकिन वहू ठीक है। और हाँ, तो सर, तो संगवारी हो, दिल थाम के बैठो, काबर के हम दिखाने वाला हन हमर एल्बम के हमर स्टार कास्ट आराधना साहू से मन बाद में फोटो खिंचवाई। तो आराधना जी, का बोलना चाहत हो, कैसे लगत है आप ला शूटिंग, हमर क्राउड, हमर गांव, हमर शहर, हमर प्रोडक्शन? बहुत ज्यादा अच्छा, बहुत ज्यादा अच्छा। कैमरा में देख के बोलो ना, ताकि ना देखने वाला आप ला थोड़ा से। कैमरा की बात करो। कहा तो मैं ना एक चीज बताना चाहता हूँ, मैं शूटिंग करत हूँ, 2 दिन हो गए। ये जो लइका है ना, आधा से ज्यादा ना बाल बनाए में इतना फुटेज खाए है ना, मैं बता नहीं सकता। आप ला शूटिंग के समय का लगी, शूटिंग में ना पट पट आप ला शॉट दिखे लगी, लेकिन एक शॉट के पीछे sir, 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 1 सेकंड, अरे बाल तो हटाओ, हाँ, हाँ सर, ऐसे करत करत अब्बड़ फुटेज खाए है। और लड़की मन जानथे ना कि वो मन इसी से निकाले रहिथे, मैं कमे निकाले, मन तो इससे निकाले रहिथे। सच्ची में सर। सब निकाले, देख ले रहा। बस एकर ना बात ला एकर सेती मानथों, काबर के एकन हाँस देथे, तेकर सेती मैं पिघल जाथों। कैसे रुद्रा? हाँ, बाकी सब चीज ठीक है और आशा करता हूँ कि हमर ये ब्लॉग आप ला अच्छा लगही। अभी शूटिंग चालू होके बाद में अभी और थोड़ा से ब्लॉग बनाहूँ। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। तो पहली मैं कतना अच्छा दिखत रहे हूँ, जैसे ये बेंदरी जोच। कैसा लगा आपको मजाक? सामने में आए। Very nice joke, wow, very nice. जैसे कि अभी सुने हो, वेरी नाइस जोक, वेरी नाइस मजाक, क्या क्या बोले जा रही है ये पागल लड़की, मैं तो जो कि बिल्कुल भी दिमाग नहीं है इनके ऊपर। नजर भी उतारी है तो ऐसा नजर उतारी है कि ये लड़का ठीक ना दिखे, छू ऐसा वाला। तभी मैं कैसे कैसे देख रहा हूँ, मेरा दिल बहुत साफ है, मेरा दिल बहुत साफ है। दिल साफ है ही नहीं आपका, इसका दिल, सबका दिल। भैया? हाँ भैया। मजाक चल रहा है। मंदिर में ऐसा कुछ नहीं होता है। सबका दिल रेड रहता है, इसका पिंक है। अभी यहीं से आप लोग समझ सकते हो कि ये लड़की जोजवी गांजा पीती है, जिसके कारण इसका, क्या बोलते हैं, हार्ट पिंक हो गया। हार्ट नहीं, हार्ट होता है, दिल, हृदय बोलो, दिल, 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 दिल। नो, वो बिल होता है, दिल विल कुछ नहीं होता, दिल में छेद है ऐसा करके। कम बेबी। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो फाइनली हमर मन के शूट हो गए कंप्लीट। और अभी आप मन ला मैं हमर घुचापाली के दर्शन कराने वाला हूँ मैं भी। तो अभी काबर हमर शूट यहीं चलत रहिस, तो अभी मैं आए हूँ घुचापाली में। तो अभी आप मन ला दर्शन कराहूँ माता रानी के। अउ ओकर बाद हमन सीधा जाबो घर। अउ तुहू मन जाओ जी, वीडियो छोटे से बना हूँ, अलवा जलवा बना हूँ, ओकर लिए माफ़ी चाहत हूँ संगवारी हो। अउ ये हरे मंदिर देख सकत हो आप मन ह घुचापाली के। जब भी आप मन महासमुंद बागबाहरा आवत हो, त हमर घुचापाली बागबाहरा में जरूर आहू, मंदिर में दर्शन करके जरूर जाहू। अउ ज़्यादा कुछ गोठ बात नहीं करव मैं हा। अउ दे हीरोइन मन बैठे हे, सब झन देखत हवे ओमन हा। अउ अलवा जलवा बना हूँ, ओकर लिए माफ़ी चाहत हूँ, अउ लेट से बना हूँ, ओकर लिए भी माफ़ी चाहत हूँ। अउ नवा ब्लॉग बहुत जल्द आने वाला है। भालू आथे। ए दे भालू। ता फाइनली हमन बागबाहरा में जिस दिन से आए, ते दिन से मैं भालू देखे ल मिलत मोला रोज रोज। ऐसे। ये देख ठनो भालू है का? तो एक ठन ए हरे। इही ला तो कहाथस ना, मोला थोड़ी बोलथस ते। भालू हरस। अरे, अउ वो हरे, का बोलथे? रुक जा, मैं ओमे कुछ बने ना, और का कहिथे? शेर, शेर। भालू तो बोलता नहीं है क्या? तेंदू, तेंदुआ, ते तेंदुआ हरस, अउ एहा भालू हरे। टाइगर, टाइगर, टाइगर। हमर भालू। अउ हमर संग संग म ओए घलो हे, देख सकथो, ओए, एकर नाम है ओए। अउ एकदम शर्मीली हरे, चुपचाप जब ले आए तब ले खड़े रहथे। अभी बैठे हे लड़की ह, देख सकथो आप मन, है ना? दिन भर लगे भाई। तो संगवारी हो, अलवा जलवा बनाए हूँ ब्लॉग, ओकर लिए माफी चाहत हूँ मैं। चलथन फिर निकलथन यो रुद्रा ब्लॉग के साथ में यो।